विष्णु देव साय ह। नहीं, वो अच्छा, कका। बाबा बाद कका भूपेश दाऊ ह। हाँ, बाबा के बाद कका बनिस। अउ कका के बाद? अउ कका के बाद ये साय साय करत मोर करा आके। कोन ह? ये विष्णु देव साय। तोर करा आके साय साय करत हे? तो चल दिल्ली। हेलो। मोर गोड़ ला पकड़े में दुष्ट रावण, तोर कल्याण नी होय। ते जेन बरोबर मोर गोड़ ला पकड़त हस ना, तइसने वही से डोकरी दाई बइठे तेकर गोड़ ला पकड़, तब तोर उद्धार होही। कते हे रावण रे? अइया। हैं? कते रावण हे? बड़े दाई हरे। तोर आँखी फूट गे रे अंधरा। हाँ, हाँ, बड़े भाई हरे के। नहीं, एक रावण घलो कहिथे, एक बड़े दाई कहिथे, बड़े भाई त हम बड़े भाई घलो कहिथे। माँ कसम दाई हो, ए साल के दसरहा में जतका गेन ना नाच में, गौकिन कहत हों, माता कसम, बिद्दा भगवान कसम, एकदम बड़े बड़े पेट वाले रावण नी बड़ ऊंच के खड़े रहे। अउ मैं इंचे अभी विनायकपुर में, मैं कहत हों, रोगहा रावण ला मारेच नहीं हे रे। अब देखत हों ते बड़े जन पेट एकरो। देखेंव राजा रावणेच कहत हों, त ये गाड़ा रावण हे दादा। हाँ, मैं तो रावण नजर आत हों रे। माँ कसम, मैं अभी अंगद बन गे रहेंव। वाह रे बालिक बेटा अंगद, तोर गोड़ ला नी धर पातेंव त अभी कनिहा ल टोट डरतेंव। अउ धर परेंव गोड़ ला त हे रावण कथे, मैं रावण अंव रे। मैं रावणेच कहत हों गोगा। रावण कहत रहे। तेरे कहाँ के नाम जात नहीं तो। एकरे बर दसरहा के ला, दसरहा बाँचे तोर बर अभी रे। एक कन बाँचे रिहिस कहत रहेंव। काय कनिक बाँचे हे? ए रावण होही त गाड़ा रावण के मार परे रहेंव अभी। ओ कनिहा ल टोरे बर? हाँ। कहाँ के नाम जात नहीं तो। या देवी सर्वभूतेषु भूतेषु विद्यारूपेण संस्थिता। संस्थिता। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै और नमस्तस्यै। भीषम, रोगहा भी चली तब जे कति जल्दी नींद घलोक पर गे। हे भीषम, जब ले आहों रे तब ले कुकुर असन नरी फाड़ फाड़ के नरियावत हों। फेर रोगहा हूँके के भूँके के। तोरे असन ला कहत हों रे लात के देवता बात में नहीं माने। ए भीषम, ए भीषम। सब बिगड़ गे। का हरे? माँ कसम सब बिगड़ गे गा। का हरे? घर बनाते भसक गे का रे? मैं बड़े जन आदमी बन गे रहेंव। तो का हरे अंधरा? ते कतिक बड़े आदमी बन गे, करोड़पति बन गे का रे? अरे एकदम बड़े जन कथों त सब बिगाड़ देस तोर मारे। तोर किस्मत हरे। अरे तोर किस्मत हरे, मैं बहुत बड़े आदमी बन गे रहेंव। बस रे, ये है बड़े जन आदमी बन में मोर किस्मत में का मैं सहारा हों रे? अरे तब का आधा ल मोल दे देबे रे? अरे मोर साथ साथ तोरो नाम चल जातिस ना। तोर संग मोर का नाम चलही? सब बिगाड़ के रख देस। का होगे बता भला? अरे का बताओं भैया? हाँ, हाँ। मैं है ना, हाँ। अभी हेलीकॉप्टर में बैठ के। ते हरे? हाँ तो? काबर? काकर सन गे रहेंव बताओं? हाँ। पहली हमन मुख्यमंत्री कोन ला बनाएन? बबा ला। हाँ, हाँ। बाद में बनिस कका। विष्णु देव साय ह। नहीं, वो अच्छा, कका। बाबा बाद कका भूपेश दाऊ ह। हाँ, बाबा के बाद कका बनिस। अउ कका के बाद? अउ कका के बाद ये साय साय करत मोर करा आके। कोन ह? ये विष्णु देव साय। तोर करा आके साय साय करत हे? तो चल दिल्ली। तोला रे? मामूली आदमी समझ सकते हैं ना। अरे बाप रे, हो सकथे भैया, हो सकथे। दिल्ली अब केहेंव गा, नहीं जात हों तहू नहीं बने। हाँ, हाँ, हाँ। मोर बिना बनबेच नहीं करे। अच्छा, तोर बिना नहीं बने। अब चल देंव ओकर सन, हेलीकॉप्टर में बइठे हों भैया। का में बइठे? हेलीकॉप्टर में बइठे रहेंव जी, सांय सन। भगवान कसम। एल पूछी ल धर। अरे बाप रे, साले हमला टूटहा साइकिल मिले हे, हेलीकॉप्टर। चल भैया, तोर किस्मत बढ़िया हे। भागमानी चढ़े मिलथे, हाँ, मिलथे, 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 हाँ, मिलथे। हम भागमानी। हाँ, हाँ, हाँ। अउ ते अभागा। अभागा। त कहाँ के मिलही तोला? हाँ, हाँ, हाँ। अब बइठ के जात हों, विष्णु देव साय रहय। अच्छा। अउ मैं रहंव। हाँ, हाँ। अउ बृजमोहन अग्रवाल, तीनों झन बइठे हन। तीनों झन बइठे हन। अउ एक ठन हेलीकॉप्टर में। हाँ, हाँ, हाँ। अब उड़ात उड़ात जात हन भैया, उड़ात उड़ात जात हन। हाँ, हाँ। गिधवा रोगहा के मन नइ आइस भैया, काला बताओं मैं। कइसे होगे भाई साहब? गिधवा के मन नइ आइस। हाँ। हेलीकॉप्टर में आके एक्सीडेंट कर दिस ऊपर में। गिधवा हेलीकॉप्टर में टकरा गे? टकरा गे। अउ गिधवा हा? अरे हेलीकॉप्टर हा छरिया गे। अउ गिधवा हा? गिधवा उड़ा गे दादा। अउ ते हा? मैं उही कर माढ़े। माढ़े। माँ कसम। नानजात। यहाँ गिधवा में कोनो हेलीकॉप्टर टकराही दाई ददा हे बाँची। रोगहा हुड़ हुड़ जनता सन खड़े। मैं टकराइच के कहात रहेंव। टकराइच के का? त तोर हेलीकॉप्टर कहाँ हे रे? हेलीकॉप्टर में बइठे रहेंव का, कते रहन चल दी। या। हाँ, बस। ए तोर हेलीकॉप्टर हे? ई हरे का? हैं? आगी लगा तोर हेलीकॉप्टर। मत लगा, अरे काम आथे। देख भीषम। ओए। सपना कभू सच नहीं होय संगवारी। हाँ। समझे ना? लेकिन सपना देखना त गलत नहीं होय काका। अरे गलत घलो होथे। कइसे? तब? ले तो कइसे? अरे एक झन मंदहा रहय। हाँ, हाँ। मंदहा दारू पी के आवत रहय। बने करिस। अउ सामने में परगे नाली। नाली। नाली में गिर गे। गिरिस। अइसे अइसे रेंगत रहय, नाली में गिर गे। हाँ। नाली में बइठा हे एक झन भैंसी। या। अब भैंसी के पूछी धरा गे, तब कथे, कस ओ नोनी के दाई। काय हो गुड्डू के मामा? आन दिन ते दू बेनी गथात रहे, आज एक ठन बेनी कइसे गथाय हस ओ? चुंदी कम पड़ गे कि? चुंदी कम पड़ गे। वो दारू के नशा में। अच्छा, वो सपना देखा सुते सुते। मैं मोला कहा, का कहा? उसने सपना में ते देखा था ते। हे भीषम, हाँ। देख संगवारी। हाँ। अरे लंद फंद में ज्यादा कहूँ काम नहीं दे। हाँ, हाँ। अरे मोर से अलवा जलवा जिसने बन पड़िस। हाँ, हाँ। भगवान के वंदना सुना रहे हों। हाँ भैया। देवी माँ के वंदना सुना रहे हों। हाँ। अरे दाई ददा मन का कहे जानथस? हाँ, हाँ। अरे बड़े जोकर के मुँह सुन रहे। हाँ, हाँ। पंतीस ते छोटे जोकर के मुँह घलोक सुन लेते हैं। हंसी की तो डालत ताकत हे का? माँ कसम। हाँ, हाँ। ई दाई मन ताकत हे। ताकत भीषम। गौ। ईमान से गा। ये भैया मन ताकत हे। हाँ, हाँ, हाँ। ये बाबा मन घलो। बस ताकत कहिके पीठ ल जमाबे करे। मैं पूछत हंव कहात हंव। पूछत हंव कहात हंव। हाँ, ले त अरे सुन। अलवा जलवा सुना तो ढंग ताकत हे। ले त सुन। ले सुना। तो लड़बड़ लड़बड़ नाचे गली ना, अउ लड़बड़हा टूरा आजा, टूरे बड़ा। ए, लड़बड़ नाचे गली ना। एकरे बर केहेंव झन गा रे, सोझ बइरा। अरे टूरा रोगहा देवता चढ़ गे। भीषम, तुमन कोन देवता हो? आई। अउ का लेथव? तोर दाई। ये रोगहा देवता चढ़े कथों ले। का लेबे आई अउ का लेबे तोर दाई कथे ले। कतेक देवता मन दाई अउ माई लेत होही रे। हाँ, मैं जम जाए, जम जाए। जम जाए, जम जाए। ये जमात रहे। ले बने असन सुना चल। अउ दूसरा? हाँ, दूसरा ले सुना। त सुन। आ, आ, ओ, पो। ये ले बने गात हे, तब आ, ओ, तब पो। ये कोनो राग मारे ये रे? सुर धरत हंव, सुर। कइसने कहिके पो के सुर धरे ये? ले त सुन। बने गा? भगवान के कथा ल सुनाय ल कथस ना? हाँ, सुना संगवारी। ते सुना डरेस? मैं सुना डरेंव। अउ मोर पारी हरे। अइसे का? हाँ, हाँ। ही दाई मन देखत हे। ओए भैया मन तको। हव गा। हव, त मोला देख के देखू भैया हो, काबर भीषम नाम हे, बड़े मूल नक्षत्र वाले हरंव गा। ले तो नहीं, बड़े मूल नक्षत्र ले सुनाव। भगवान के नाम लेबे ना भैया, त ना दोनों हाथ ला जोरे लागथे गा। अइसे? हव। ले संगवारी, दोनों हाथ जोड़ देंव मैं। अउ दोनों आँखी ला मूंदे लागथे भैया। आँखी घलो गा? हव। ले आँखी घलो मूंद देंव संगवारी। एक गोड़ ला उठाए लागथे भैया। ले गोड़ ला घलो उठा देंव गा। दोनों गोड़ ला उठा। दोनों गोड़ ला उठा दे। बने। हाँ, कहाँ ल बनी? खा खा के तइसे हो गे। त कते दुनिया में गोड़ ला दोनों उठा डरथे रे? दोनों हाथ ला जोड़, दोनों आँखी ल मूंद, दोनों गोड़ ला उठा। कते उठाथे दाई ददा हो गोड़ ला वो? त तोर से नहीं जमे। तोर से जमथे रे। माँ कसम, मोला कते ते अभी उठा के बता दे। ले उठा के देखा। वाह रे उठैया वाले। त वइसने नहीं कथे, सुत के गोड़ ला उठा के। दोनों गोड़ ला समझना चाहिए, दोनों गोड़ ला उठा। समझना चाहिए। ले चल सुना। पवन भैया। हव गा। तो 14 चरण 10 नेत्र हे, तो 14 चरण 10 नेत्र हे, अउ पांच मुड़ी जीव चार जी, अउ उल्टा घड़ा पनिहारिन के मोर भैया, अउ पंडित करे विचार। अरे भीषम, ओए। तोला पूछथंव रे। हाँ। 14 चरण माने 14 ठन गोड़ होथे। गोड़ होथे। है ना? हव, अउ 10 ठन नेत्र। रावण के 10 ठन मुड़ी रिहिस। रिहिस हे। दुए ठन गोड़। हाँ, हाँ। सहस्रबाहु अर्जुन के 1000 भुजा, दुए ठन गोड़, दुए ठन आँखी। हैं? हाँ। त कते दुनिया में 14 ठन गोड़ हे रे? हाँ, हाँ, हाँ। हैं? हम जानथन। अउ 10 ठन नेत्र कते दुनिया में हे रे? त ते नहीं जानेस। हैं? ते नहीं जानेस। त ते बता न कते कर हे रे? माँ कसम कहा तो निर्णायक में तक जाथे रामायण में। जाथों? हाँ, त जाथस ते नहीं जाथों। जाथों। टीकाकार हस बहुत बड़े। टीका घलो कथों। बस निर्णायक में जात हस, मंच में बैठत हस, पेट भर दमोर के खात हस। अउ यहाँ जन ल निकाल के धरे, कस पवन भैया। हाँ, हाँ। ये हा, हाँ, हाँ। मोर हा एके संग किंजरत हन ते ओमे। दोनों कोई किंजरत हन एके संग। हाँ, हाँ। मोर पेट ह कइसे चेपटत जाथे, तोर कइसे बाहर डहर निकलत जाथे। अइसे? हाँ। दोनों कभू अंतर करे कोशिश करे हस रे? नहीं, नहीं करे हँव, नहीं करे हँव। मैं खाता पीता घर के आदमी हँव। अउ मैं? ते पीता खाता घर के आदमी हस रे। कर देती अरे। तब? खाता पीता। झोरथे ददा हो, वहाँ जाके निर्णायक बने रामायण वाले भाई साहब, रामायण संयोजक मन कर जाके। बने बने आइटम ले हूँ मैं, रसगुल्ला, कलाकंद, मैं दाऊ हरंव कि गऊ दाऊ बने बने लो खवात। त नी फूलही इसने जी, बस खाथे अउ साल ला धर के आथे अउ रामायण के बारे में नहीं जाने। ये ते जानथस त ते बता ना रे। मैं बतात हँव। ले बता। कायाखंड के बात हरे भैया। हैं? कायाखंड के? ले बता तो रे। अरे 14 चरण 10 नेत्र हे। हो, हो, हो। एक बात बता भैया, तोर ददा ह जियत हे त मर गे हे? हमर ददा ह तो ऊपर चल दे हे। मर गे हे नहीं? हाँ। हाँ, कामे ले गे हो? खटोली में। हाँ, खटोली में। हाँ। त खटोली के ठन गोड़? खटोली के चार ठन गोड़। खटोली के चार गोड़। हाँ, हाँ। के झन बोहक ले गे हो? ओला चार झन ले गेन। अउ चार झन बोहइया के ठन गोड़? आठ ठन गोड़। अउ आठ चार कतना होइस? 12। अउ वही दू ठन तोर ददा सुते हे तेकर? दू ठन माने 14 हो गे। हाँ, 14। 14 चरण हो गे, हाँ, हाँ। 14 ठन। अउ का सरे? हाँ। 14 चरण हो गे त 10 ठन आँखी कहाँ हो गे? 10 ठन आँखी कइसे होइस बताओ? हाँ, हाँ। चार झन बोहक गे रहिस तेकर चार दूनी। आठ आँखी। हाँ, अउ वो दू ठन आँखी तोर ददा सुते तेकर। माने कुल मिला के मोर ददा हवे चो संग में। मतलब वो तोर ददा कहानी खतम होइस होही नहीं? हाँ, हाँ। तो ओकर आँखी ल खखोल के लेगे हो। नहीं, नहीं, संग में लेगे। आओ, आओ। संगे में चाहिए। 10 ठन आँखी हो गे, हाँ रे, हाँ, हाँ। चरण 10 नेत्र। हाँ, हाँ। अउ पाँच ठन मुड़ी। त पाँच ठन मुड़ी में तोला पूछथों भीषम। हाँ। ये पाँच झन बइठे, तेकर पाँच ठन मुड़ी में पाँच ठन जीव रही। हाँ। चार ठन जीव काबर होही रे? अरे चार झन बोहइया के चार मुड़ी। हाँ, हाँ। त चार ठन जीव नहीं होइस जी? हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। चार झन बोहइया के चार ठन जीव। चार ठन जीव। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। पांच मुड़ी गा। हाँ, पांच मुड़ी जीव चार। पांच मुड़ी जीव चार। हाँ, हाँ। चार झन बोहइया के चार मुड़ी। हाँ, हाँ। अउ जीव चारे ठन। अउ एक ठन मुड़ी उही तोर ददा सुते तेकर। माने सब तो सुरता भुला जही, वो मोर ददा के सुरता नहीं भुलाय। नहीं तो ओकर घेंच ला अइसे लूक लेगथव का? नहीं लेगेगा। तब कइसे कहाथस त? माने वही चार ठन जीव हो गे। हाँ, अब मुर्दा कहाँ जीव रही? अब मुर्दा कहाँ जीव रही? वो तो गुजरा रेंग दे। हाँ, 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 हाँ। 14 चरण 10 नेत्र हे, पांच मुड़ी जीव चार। अउ उल्टा घड़ा पनिहारिन के हे। हाँ, हाँ, हाँ। कबीर साहब लिखे भजन ला, मोर बानी अटपट हे। हाँ, हाँ, हाँ। उल्टा हे। उल्टा बानी हे। समझे मुश्किल होथे। माने पंडित मन सोच समझ के विचार ला करो। विचार करके बताथे वो पंडित मन। अइसे ब्राह्मण मन बताथे। त ये पूछना भइया। हाँ, हाँ। पंडित कोन ला कथे जानथस? अरे जेन जगह जगह पूजा करे बर जाथे, कथा करे बर जाथे, भागवत पढ़थे, ये मन पंडित हे। तोर ददा पंडित हे। अरे ददा, वो मन बाम्हन हे। बाम्हन, हाँ, बाम्हन हे। माने वो मन पंडित नो हे गा? अउ पंडित हे, पंडित हे। ले ना तैं, ले एक गिलास दूध, हाँ। पी ले, पी ले। त कस रे, वो गिलास के दूध ला पीये बर पी दूहूँ मैं। हाँ, हाँ। अउ वो दूध काकर दूध हे तेला मैं जानहूँ रे? दूध ताय, पी ना जी, दूध ताय। त दूधे दूध हरे, लेकिन काकर दूध कइसे जानहूँ गा? कुतरी के ताय, कुतरी के। कइसे मैं कुतरी के दूध ला? हाँ, त बाम्हन अउ पंडित कइसे एके हो जाही? हम एके होही कहत हन भीम साहब। अरे बाम्हन मन ह पोथी पुराण पढ़थे, हाँ, हाँ। भागवत पढ़े ल जाथे, कथा पूजा सब पढ़थे। अच्छा। हे नहीं? बाम्हन ह गा। हाँ, हाँ। अउ अपन जो भी मिली दान दक्षिणा धर के आथे, बिचारा परिवार पालथे। धर के चल दिस। हाँ, वो ब्राह्मण हरे। ब्राह्मण हे। पंडित विचार करने वाला कोन हरे? हाँ, हाँ। जइसे आज हमन जयंती मान गुरु घासीदास बाबा रही। हे, बोलो परम पूज्य गुरु घासीदास महाराज की जय। अउ ये रविदास साहेब रहिसे। हाँ, हाँ, हाँ। कबीरदास साहेब रहिसे। कालिदास रहिस। कालिदास रहिसे। हाँ, हाँ, हाँ। सूरदास रहिसे। हाँ, हाँ। ये मन पुराना पंडित हरे संगवारी, जेन एकर अंदर के बात ला बताथे। अइसे। विचार करके। एला विचार करथे। त जानना न तानना अउ पढ़र पढ़र मानना, तोर असन ल थोड़े, तोर असन ल कोनो नइ जाय पवन भइया। हाँ, हाँ। ई बात ल नहीं। हाँ, हाँ। माँ कसम कहत हँव। हाँ। अरे ओकर नंदिया तीर में गे रहेन नाचे बर जी। हाँ, रायपुर डहन। हाँ, रायपुर डहन। हाँ, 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 हाँ। तब पवन दीवान अउ कृष्णा रंजन दोनों झन। हैं? अरे पवन दीवान। पवन दीवान तोर करा गा? अउ कृष्णा रंजन। काबर रे? दोनों झन मोर पाछू पर गे। तोर पाछू पर गे? अरे हाँ, मोला, हमन ला दोनों झन ला चेला बना ले भइया, तें हा अइसे। अउ ते तोला गुरु बन जा कहिके? हाँ जी। हैं? हाँ, मोला गुरु बन जा कहय। त ते का केहे? मैं केहेंव गा, तुमन ला चेला बनाय बर बनाहूँ। हाँ, हाँ। लेकिन मोला पहिली भट्ठी ल आधा पाव मार के। आधा पाव मार के आन दे। यहाँ पवन दीवान एकर चेला बने वाला हे, रोगहा अंधरा के। जम जाय, जम जाय कहा। जम जाय, जम जाय। हे भीम साहब। काय गा? ये लपर झपर के बेरा नइ हे संगवारी। हाँ भइया। अरे तोर बात ला सुन के मोर बड़ा बढ़िया लगिस गा। कइसे? अरे का ठन अउ रेंगा दे बढ़िया। अउ रेंगाव? हाँ, हाँ, हाँ। अरे लाल देह लाली लसे, अरे लाल देह लाली लसे, अरे धर लाल लंगूरे, अरे वज्र देह दानव दलन, अरे जय जय जय। भइया, कोई भी साहब। ये काया ला मोर भाई। हाँ, संगवारी। कंचन काया तको कथे गा। अरे किथन गा। हमर दाई मन तो, हाय रे मोर सोना जइसे मोर बेटा। अरे रंग रंग के नाम धरथे। हाय रे मोर हीरा। हाय रे मोर जिमी कांदा। कह दे। हाय रे मोर पोथी। कह दे, ते मोर मुड़ा हरस कहा। हाँ, हाँ, हाँ। अइसे रंग रंग के नाम लेथे भइया। लेथे भीम साहब। आखिर में ये काया ना माटी हरे मोर भाई, माटी ला कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। एला कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। एला कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। कोन जनी कब रतिहा भगाही। वाजिब बात हे भइया, कोनो नइ जान सके भीम साहब, कोई नइ जाने बा। कोन जनी कब रतिहा भगाही, कोन जनी रात पहाही रे चोला, माटी हरे। वाजिब बात हे भीम साहब। एला कहिथे। हाँ संगवारी। अउ एला कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। एला कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। एला कहिथे कंचन काया रे चोला, माटी हरे। हाँ, ये रोगहा के आँखी फूट गे, अपने ददा ऊपर झपाथे ले। ऊपर डांड टांग के रेंगे कर गा। आवत हों मैं तोला बलाए बर। हैं? आवत हों तोला बलाए बर, झपा गे ते मोर ऊपर। अच्छा, मैं तोर ऊपर झपाहूँ, तें नी झपाहस रे। मैं कहाँ झपाहूँ गा? तिही तो आते जन, मैं तो मुड़ी ल गड़िया गड़िया रेंगत हों, तोला तो उठा के रेंगना चाहिए गा। तब मैं मुड़ी गड़िया के ते रेंगबे कि मैं रेंगहूँ रे? ते सियान, जवान आदमी, तोला मुड़ी ऊपर करके रेंगना चाहिए। अब मैं सियान आदमी, अइसे रेंगहूँ रे भाई। मुड़ी ल गड़िया गड़िया रेंगत रहेंव, ते आके झपा गे मोर ऊपर। ते कहाँ जात रहे? मैं तोला बलाए जात रहेंव दादा। काबर गा? ठीक है। हैं? ठीक है। मोला बासी खाही। ठीक है, कथों तो। ओ दे बे, तोला बासी खाही, ओकर ले जा, बासी तोला खा डरे, तोर दाई ल खा डरे, मैं नहीं जाऊँ। नहीं गा, तोला बासी खाही कि कथों तो, ये कैसे समझथे जी? त बासी ल खाए बर चल ना गा, अइसे नहीं कहा रे। इसने कहा था गा, त तोला बासी खाही, तोला बासी खाही। हाँ, तोला बासी खाही कहिके बला ला। ओ दे, फेर देख। बासी तुही मन ला खाए रे, तोला खाए, वो लंगोड़ी तोर दाई तेला खाए। त ते बासी नहीं खास गा? हाँ, बासी ल मैं खाहूँ, चल। हाँ, चल ना तो। हाँ, अइसे चल। बला ला हूँ। चल। बस रे भीषम। काय गो? ते तभी कहे हस, तोला बासी खाए बर बलाए जात हों। हाँ। त घर में अति जल्दी तार लग गे, तोर दाई कहाँ गे रे? वाह। ते नहीं जानस गा? मैं काला जानहूँ, मैं दिन भर खेत डाहन गे हों रे। वो हा अगोरत रिहिस, अगोरे बर। हाँ, हाँ। अब ते ओला देरी होइस नहीं। हाँ, हाँ। तहन दाई हा। हाँ, हाँ। एक के दू करे लगिसे। हैं? एक के दू करे लगिसे, कथों का? काकर घर गे हे रे? सरपंच घर पुराना। अरे बाप रे। वो देशमुख रिहिस का, देशमुख। राम, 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 राम। गली, गली मोर रंजीरिन के गुण लगाथंव। मोर रंजीरिन अतिक पतिव्रता, मोर रंजीरिन अतिक सती नारी। हाँ, जान रहेंव दाई हो, खेत डहन जाथंव, हाँ, टुरा मन ला दुकान डहन भेज देथे, तहन आज एक के दू करत हे, दू के चार करत हे, मैं जियत हंव तब ये हाल हे। अब कोई दिन मर गेंव, तब चार के आठ अउ आठ के 16 घलोक करही। अरे भीषम, का गो? आज जेन हो जाए, बात फैसला हो जाए रे। का के? ते तोर दाई बला के ला। हो। बला के ला तोर दाई ला। ये दाई वो। ए, हरी का खबर खबर सब जा। त ते मैं खड़ा तेरे हाथ पार बेरे। त मैं एती जात रहेंव ना। ले उठान जा, मैं हाथ खड़े। जा। हेलो। ये दाई वो, ये डहन आगे हो। त कस रे, मैं जेने डहन खड़े हूँ, तेने डहन तोर दाई रही रे। मैं तो लेती खड़े की गति जात रहेंव। चले जा बला। ये दाई, आओ, आओ, आ दाई, आओ। हो। आ सियानी ना, आ दाई। तोरी गुण ला गावंव कन्हैया। अच्छा, हाँ, लहरा ले। तोरे गुण ला गावंव मुरारी। हाँ दाई। तोरे गुण ला गावंव कन्हैया। तोरे गुण ला तोरे गुण ला गावंव कन्हैया, तोरे गुण ला गावंव मुरारी, तोरे गुण ला गावंव कन्हैया, तोरे गुण ला गावंव। आई हो। तोरे गुण ला गावंव कन्हैया, तोरे गुण ला गावंव मुरारी, तोरे गुण ला गावंव कन्हैया, तोरे गुण ला गावंव। तोरे गुण ला गावंव कन्हैया, तोरे गुण ला गावंव मुरारी, तोरे गुण ला गावंव कन्हैया, तोरे गुण ला गावंव। ओ जातापुरी में गा, राहत राहत टिंग टिंग करत रथव, अभी गाय के शुरू च नहीं करे हो। कभू पंडवानी में बजा रहे हो रे, भोकवा गतर के हो। बजा हन जी। जातापुरी में पांचों पांडव रहे भैया मोर, अउ तेकर बीच में माता खूंटी गड़े हे। ए! जातापुरी में पांचों पांडव रहे भैया मोर। अरे, एकरा तो, तोला नइ गाय ला पंडवानी मत गा। हैं? अरे जातापुरी में कथे, जैतापुरी कथे रे अड़हा। मैं जातापुरी कहि परेंव का? नहीं, जातापुरी। त पांचों पोंडा गे रिहिस कहत हंव त। त तोला नइ आय त मत गा ना। त कइसे? अरे जैतापुरी में पांचों पांडव रहे भइया। हव संगी। तेकर संग में माता कुंती, त रोगहा माता कुतरी कथे ले। उसने कहे हंव। त काय? उसने कहे हंव कहत हंव। उसने कहे हंव। माता कुंती घलो कुतरी कथस रे। ये कुतरी नइ कहे हंव का? भाई। काय? मैं का कहत हंव, कोन डग भजना ये? हमर घर टूरा हे रे, वो गौकिन कहत हंव। अरे भीषम। काय गा दादा? ये बता रे। हाँ। ये तोर दाई हा। हाँ। ये तोर गुन ला गावंव कन्हैया कहाथे। हाँ, हाँ। इहाँ के सरपंच के उपसरपंच के नाम कन्हैया हे का रे, तोर दाई ल पूछ के आ रे। ये दाई वो। हैं? आज तक मोर गुन ला नइ गाय हे, खाली कन्हैया गुन ला गाथे। ये कोन कन्हैया, पूछ के आ। कते कन्हैया गुन ला गाथे कि दादा पूछे ल कहत हंव। मोला पूछथस बेटा। हाँ। बंसी के बजइया। हाँ। गौवा के चरइया। ए दाई। मनमोहन कन्हैया के गुन ला गाथंव बेटा। हाँ, हाँ। ओकर गुने कथे गा। हैं? मनमोहन के गुने कथे। अच्छा, वाह, कृष्ण भगवान के गुन रे। हव, हव, कृष्ण भगवान वाला। हई विपति हरो हरि मोर। हव भाई, हव। ठहरा ले, ठहरा ले। हव ये बंधी ना छोरो, बंधी छोर। तुहर तोर संगवारी हो, बहुत सुघर अवसर हमर जम्मो कलाकार मन आपके मन के सामने मंच पर एकत्रित होए हे। दाई वो, दाई वो, ददा चिरा गे वो, ददा चिरा डरे वो। दम दम लखा हे। हाँ। माँ कसम मंचेच कर बइठ गे वो। हाय तोर ददा चिरा डरे हे। तो? हे दाई, हमर घर चिरा कतको कथो, फोकट के बाजू मत ले खाय कथे। आई, उही पेट मुड़ बिगाड़िस, ओतकी बड़ा बखरी दई, बखरी मर जातिस। अउ बबा जात मन के एक आदत गई, ईमान से कहाथंव, मुंह ला धर के बइठे तो खमन से, ईमान से कहाथंव। हाय, कइसे नहीं के पकड़ में जावत इसी लागथी वो। हाय, ये रंग चिरिया नहीं सुनस का वो? हाय, ये रंग चिरिया। आई नहीं सुनो का वो? हे दई, थोर माछी मन का तो एकदम कोई गुन बस साथी माछा। आई, नहीं सुनस का? काय वो? आई, वो काय हे? का हे वो? वो धर के बइठे ते हे। एला कोन मराय हे वो? तोर कहीं नहीं लागे, वो गौखिन कहाथंव। हैं? मैं तुमन ला पूछथों रंग चिरिया। हाँ, हाँ, हाँ। पेट मुड़ बिगाड़ गिस होही दाई। ओती पर हर बखरी बखरी मर जाते हो। या कलावन बेटी तो बने लागे हो। देखेव दाई ददा हो। मैं भूख के मारे मोर पोटा अइंठत। एकर बइठ गे हंव गुस्सा के मारे कोन रोगहा लोटा ला के मरा दे। अउ डोकरा इहाँ झाड़ा बइठे हे कथे ले। कोन तोला किहिस वो? आई ये रंग चिरिया एती आ तो। आय? एती आ तो कथों। तोला कोन किहिस हे ओकर डोकरा चीर के? कोन कही हो? हमर घर लइका किहिस हे। आय? मैं तुमन ला पूछथंव वो। हाँ, हाँ। हदरहा का तक के हरो। फोकट के बाजू मत ले खा के तुम खा डरे हो। हैं? पेट मुड़ बिगाड़ी तो बखरी में बच जाते हो। हाँ, वो मोर अतिक अकल नहीं हे कि वो कला मंच में चीर के बइठे रहूं। अरे, तो कला में तू कइसे बइठे रहता हो? कइसे बइठे रहता? वो कहाँ हे भीषम, कहाँ हे? अरे, वो तो घर में हवे। अरे भीषम। काय गो? आत रे। काय? ते सच ईमान से बताबे रे बेटा। हाँ, ले ना। ए पारा। काय? मैं ओकर चीर के बइठे रहेंव रे। कोन हा? मैं हा? नहीं गा? हाँ? नहीं। ये तोर दाई ल पूछ। मैं हा दाई का क्या बताऊं? ते मोला मत बता, तोर दाई ल बता। हाँ, ते का कहिथस वो? ते नइ कहेस बेटा। का? दाई ददा के लिए खा डरे हे। हाँ। अउ मंच में ला चिरक डरे कहिके रे। ओइसन नहीं केहेंव। त रे। ददा हा टिरक गे हे केहेंव। टिरक गे के ते चिरक डरे कस रे। टिरक गे हे केहेंव। तारे गड़े ला। नहीं, देखिए, ददा हा चिरक डरे। ददा ओकर चिरक डरे हे, है नहीं? आई वो दिन बंगाली में होगे। आय? बंगाली में। त वो दिन मोला पेशी सोच रहिस त बंगाली में होगे। त वो घर के बात हे, त का यहू कर बैठ जाहूं वो? अउ मैं का कहत हों, उसे झारा बैठ गे होही का दई, हमर घर डोकरा कहत हों या ईमान से कहत हों। अच्छा, मोला ये बता। हाँ, काय वो? ये पर। आई, आई, आई। पार मारत नहीं बने का। हाँ। हाँ। ये कब ले तोर चाल ल नवा नवा चिन्हास तेला मोला बता। हई, ते रंग रंग के गोठियाथस वो? नहीं, रंग रंग के नहीं गोठियाओं। हाँ। मैं जेन सुने तेला बतात हूँ। कब ले नवा नवा चाल चिन्हाय हस? कब ले तेह एक के दू करे सीखे तेला मोला बता। हई, तुमन कहीं खा पी डरे हो का हो? खा पी नहीं हो। हाँ। हैं? अभी मंगाहूँ अंडा के भट्ठी ये ले। दाई। ओ हो, वो देशमुख जी नु सरपंच। हाँ। वही भेजे हूँ, लाही तब जमाहूँ। हई? हो, हो। त के दे राड़ी दुखाई में जाते हो? हई? के दुखाई में तो का यार, कल जाके कोई। के दुखाई में तो का करते हो? हई? त के दुखाई में तो का चारी करत होही वो? हई? के दे राड़ी में तो का चारी करत होही? हई? गली गली मोर बात देते तो बने लागथे वो। ये पार हो कौन वो? ये पार आ कौन वो? घर में नहीं चलत है। थोड़े। गली गली होथे रे मन हरे। अउ घर भीतरी में होय कर भैया। मार गली गली मोर मार दे तो लागथे वो। आई घर में तुमन आना हो। ये तो रेला ते सकेल, जेला सकेल। सुनत हस रणचिरिया? हाँ, हाँ। हर मार नहीं, ये अंगरी में रथे वो, अंगरी में, हाँ। अंगरी में? ता? अउ ते अइसे अइसे लड़थस। हाँ। अउ माय जा एक ठन अंगरी अभी उठे हे। अउ दोनों अंगरी कोनो तोर उठ गे, अउ दोनों अंगरी मोर नाक में खुसर गे, तब। राम नाम सत्य हे जी, हमर दादा। राम नाम सत्य हे, डोकरा के इकत हे हो। लेगो बेटी मास्टर हो। हैं? ते ह रंग रंग के मत गोठिया कर वो। सुनत हस रणचिरिया? हाँ। वहाँ कोथल लुगरा त पक्की नहीं आई हूँ वो। ऐसे? सुंदर अकन डोला में बैठ के आहूँ राज और घर खाहूँ तीन जुआर वो। ऐसे? ता? सरखा दे तोर बेटा करा। सरखा दे। नवा नवा चाल ला। सरखा दे। भीषम। काय दादा? जे भाजी भाटक मांस खाही रणचिरिया तो घर में रही वो। एकर आज अभी काच पता लगी तोला। हाँ। सच ईमान से बताबे रे। हाँ। तोर दाई एक के दू करे ल उप सरपंच घर गे रिहिस कि नहीं गे रिहिस रे? माँ कसम दादा, हम आज जिंदगी में सच नहीं बोले, ते झूठ बोलबो का? हाँ, गे रिहिस कि नहीं गे रिहिस? गे रिहिस। एक के दू करे ला? एक के दू करे ल गे रिहिस। भाई। ते घले निकल। मोर राख ला चोटी। ना, ना, लोग लइका हे। काबर मारथस गा दादा? काबर मारथस गा? ते घले निकल के हो ना। ये घर में तोर बर जगह ते। लइका लोग ला छोड़ मैं कहाँ जाहूँ मालिक के दिन में वो, हैं? तोला अतिक बानी मोर बर वो? बानी हे, बानी हे, बानी हे। गौकिन। हौ। ले होत रहा होता। मोला कहिथे रणचिरिया, हाँ? ते बात के प्रूफ कर देवा। जे भाजी के बारे मांस लगे ते घर में रही। तोर सामने में तोर टुरा कहिथे नहीं देखस। दादा, एक के दू करे के तोर आँखी फूट गे हे कि का? मोला कथस? हैं? सुंदर अकन ते मोर डांट बस रणचिरिया। ये पूछ, ये तोर बेटा ल पूछ। तो बनेच कहत हंव गा। कैसे रे? अरे, धान लुआई तेकर पहिली लाकड़ी ल उतारा, उतेरा छीतबो रे। अइसे एक छीतवा। छीत डरे रहेन, छीत डरे रहेन बेटा। नहीं। हाँ, हाँ, हाँ। अउ बाँचे रही तेल तोर दाई ल धरे ल कहि देबे रे अइसे के। हाँ, पहिली खाड़ बचे रहिसे। हाँ। तेल कहि दे हमर घर जाँता नहीं हे वो। हाँ। उप सरपंच घर जाके धर के आ जाबे कहिके। तो ओकरे बर तो गे रहिस गा। हैं? ओकरे बर तो गे रहिस गा। लाकड़ी हा सौगे रथे तब के ठन रथे? एक ठन। अउ वो दरा जाथे त? दू ठन। त उसने करे बर तो गे रहिस एक के दू गा। वो जे झड़कावत हे। नहीं, मैं उप सर घर बैठू हमाल गे रे। गली गली ये मोर मांस बेचत। हो गे। हाँ, तोरे से लगत हे रणचिरिया, टंगिया मार के बसलम से देखी को। अइते सुंदर मोर डांट बस रणचिरिया। तल मिल जे। ते जवान ह त बूढ़ा बर चल, तोर घर में महूं आगी नहीं। कस रे भीषम? काय दादा? कस रे? काय गा? तोला ओतका पढ़ा हूं, हिल निकत रे। हाँ। दादा, दाई ह उप सरपंच घर दाल ल दरे बर गे हे। हाँ, त मैं ह तोला समझ जाही के हूं। त मैं समझते त तोला कार पढ़ाते हंव रे। त ओतका नहीं समझस गा। अरे लाकड़ी एक ठन हे, दरही त दू ठन होही। मैं अंगूठा छाप हूं मेरे बाप। उइलकी देते दाई, दाई ह लाकड़ी दल के बात खत्म। मैं समझ जाही कि नहीं के हूं दादा। अब मैं यहाँ वहाँ जाऊँ जमात हूँ। हे रणचिरहीन। आई काय? आओ। तोर मार खाय बर? नहीं मारंव। हागी लगे वो, महूं बानी वाली बाप के बेटी कहात लगे रंचिरीन। नहीं मारंव वो। ते मोला कथस? हाँ, हाँ। बबा बर चल दूं, बीड़ी पिए ते कब तोर रोग में महूं आगी नहीं। अरे बैरी आ, ईमान से नहीं मारंव कभू। मैं नहीं जांव दाई, भाई ओकरे बर जाहूं। आ, हई, आ। ये दे, ये दे। हाँ, ये। ये। नहीं आस वो। नहीं आस वो। तोला का होथे? भोभला होगा। हदरान के दूं तोला। राखबे गा। आय? ते राखहूं कथस हे। ओकर फैशन में नहीं पुर सकस, मैं ही पुरथों। आ जा रंचिरही। सुनत हस रंचिरिया? हाँ। ये भोभला होगे नहीं? हाँ, हाँ। उसके मार दार भात रांध के दूं, दार भात खाही मार गुप गुप। मोर दीवानी, हे रंचिरिया ना। हे मोर दीवानी, चले आबे ना। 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 माया के गठरी बंधा लेबो ना। माया के गठरी बंधा लेबो ना। ये बंधा लेबो ना। मोर दीवाना चले आबे वो, मोर दीवानी चले आबे ना, मोर दीवानी, मोर दीवानी चले आबे ना। ए, देख के करीब में जाहूं गा रंचिरहीन। तहूं मारथस भड़ाभड़ वो। बोला, कइसे कर बयान खाय रिस, रिस खाय बूत। हाँ, बूत खाय फरान कथे रंचिरहीन। सुने तो रंचिरिया। हाँ, हाँ, हाँ। लइका मन लगे ते अब्बड़ मास्टर के कइसे नहीं आती हूँ। अब मैं मोर का तो की दादा, हाँ। हमन जात हन जल्दी आबो, इसी अधिक बेले आय नहीं तो का करंव मैं? हाँ, ये भीषम नहीं सुनाइस का गा? अरे प्रभु। हे भीषम। हे प्रभु राम। ये। काय हो? कइसे अभी आथो बेटा? खुश रह गा, खुश रह गा। अरे स्कूल डाहन ले आत हन। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह, खुश रह रे। घर ले आत हन वो। त का हाल चाल? खुश रह बेटा, खुश रह गा। का होइस गा? गुरुजी घर गे त का होइस गा? बाबूजी। हाँ। हम दोनों भाई गुरुजी घर गे रहेन बाबूजी। हाँ, हाँ। अउ दोनों भाई के नौकरी लग गे। नौकरी लग गे दोनों भाई के? हाँ। ओला का नौकरी मिले गा? इंजीनियर साहब के नौकरी लगे बाबूजी। इंजीनियर साहब? हाँ। अरे बाप रे, मोर अउ तोर दादा हे? बीच में। बीच में वाले। बर बिहाव छट्ठी भर भात, अभी नौकरी में गे नहीं हे। 25 ले बर आगू पाछू कहाथे। तो? एकर तनखा कतिक हे गा? बाबूजी, हाँ। एकर तनखा जोन हे ना, हाँ, हाँ। 70,000 पेमेंट हे। अच्छा। अउ 50,000 झटका। हाँ? 50,000 झटका। 50,000 झटका? हाँ। अउ जादा झटका तहन टोटा म आके अटका, अउ टोटा म आके अटका तहन घर में लाके उठा पटका। हाँ, हाँ। अउ तोर का नौकरी गा? मोर मास्टरी के नौकरी हे बाबूजी। शाबाश बेटा, मोर नाम रोशन करिया तिही रहे रे। अउ कब जाय बर तुमन ला? आजे जाना हे बाबूजी। एक काम करो, तुमन दोनों भाई नहा के आओ। हाँ। आज हमर घर तोर दाई ना, ओ, बरी बनाय बर दार भिजो हे। अच्छा। बरी बनही कैंसिल, बरा बनही, तीनों बाप बेटा जमाबो, ओकर बाद फिर तुमन जाओ। नहीं दादा, तुमन जमात रहू। हैं? बरा सोहारी ला तुही मन जमात रहू। ऐसे? गुरुजी कहे हे, आजे जाय लागही बेटा, अउ तुरंत मतलब नौकरी के ऑर्डर आगे, तुरंत आजे ज्वाइनिंग करे लागही कहे। वाजिब बात हे, ले दे जा भीषम, तो? जा। साहब के नौकरी बेटा, हाँ। बने बने करबे रे। हाँ। आज छुट्टी मिलही त आबे, नहीं मिलही चिट्ठी भर भेज देबे बेटा। हाँ, चिट्ठी पत्री दोनों ल भेजहूँ दादा। बने ढंग से काम करबे बेटा, हैं? प्रभु राम। हाँ बाबूजी। देख तो गा, साहब के नौकरी तब चल दिस बेटा। हाँ बाबूजी। हर तोर मास्टरी के नौकरी, स्कूल मन में लइका मन ला पढ़ाना हे बेटा। तब ते ह नहा के आ जाते, दोनों बाप बेटा बरा ल खा लेते, तहन नौकरी ढंग चल देते, कहत रहेंव गा। बाबूजी। हाँ, हाँ। पहली बार नौकरी मिले हे बाबूजी। वाजिब बात हे बेटा। जाना भी दुरिहा हे, महूँ अभी जाहूँ बाबूजी। तहूँ जाहूँ कथस? हाँ। रंचिरही। हाँ, काय वो? ये प्रभु राम घलोक अभी जाहूँ कथे वो। काबर? रंचिरिया। पहली बार नौकरी मिले हे। हाँ। अरे नहीं जाही त एक झन के बदला में 1000 झन सब घूमत रथे, चक्कर लगात रथे। छूट गे माने मुश्किल हो जाही वो। सही बात हे रंचिरिया। सुनत हस बेटा। बोल माँ। जाय बर तो जात हस, फिर मोर एक ठे बात ल याद रखबे रे। जरूर याद रखहूँ माँ। इस बात को तुम भूलो मगर माँ बाप को मत भूलना। इस बात को भूलो मगर माँ बाप को मत भूलना। हर बात भले ही अगणित है, इस बात को मत भूलना। इस बात को भूलो मगर माँ बाप को मत भूलना। खुश रह बेटा, खुश रह गा। जा बेटा। जात हूँ बाबूजी। अरे भीषम ला बीच बीच में जा जाके देखत रहिबे गा। जरूर ओकर ख्याल रखहूँ बाबूजी। हाँ ठीक हे बेटा। सुनत हस रनचिरिया, हाँ, देख के लइका मन अभी घर घेरी लगिस वो। हाँ, हाँ। घर कतेक सुन्ना सुन्ना लागत हे रनचिरिया। लागत हे रनचिरिया। लइका मन कोनो डहर ले आय, दे न दाई खाय बर, दे न दाई, तुमन पैसा लागी मांगे। कतको दुख में रहन, दुख भुला जाय वो। तेकर ले मैं कथों रनचिरिया। हाँ, हाँ। हर साल के भर एक ठो काम तो बची का खाने बर वो? अरे हाँ, वो तीर एक कोंटा बाँच गे। हाँ? हाँ, हाँ, हाँ। तुमन हाँ गइती धर के आव, मैं झउहा बासी धर के आथों कथों। अइसे ना? हाँ वो। फेर झउहा अउ बासी धर के लाय बर देरी मत करबे। अई का देरी करहूँ मैं ह? काबर कि मैं ह भूख मौत सहन नइ होवय, बतात हँव मैं। हाँ? हैं? हाँ। त वो थान चटनी हवे नहीं वो? अई आमा के थान हे? आमा के? वो धर के आहूँ दाई। वो ते धर के आ। ले चल। ले जल्दी आ, हाँ, हैं? ले जाओ। अरे धर ले रे कुदारी गा किसान। अरे धर ले रे कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो। डिपरा ला खन के डबरा पाट देबो। धर ले रे कुदारी गा किसान। धर ले रे कुदारी गा किसान। डिपरा ला खन के डबरा पाट देबो रे। अरे डिपरा ला खन के डबरा। धर ले रे कुदारी गा किसान, धर ले रे कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो रे, आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो रे। हाँ, हेलो। हाँ, संगवारी हो, मोर भैया हो, मोर दाई दीदी हो। ए नहर विभाग के ना बहुत पुराना चपरासी हूँ मैं। हाँ, हमर ऑफिस में नवा नवा साहब आइस, आइस कइसे भर्ती होके, अउ गिस कइसे खाली होके, अइसे हमर ऑफिस में नवा नवा साहब आइस। चलना चाहिए बोल खबर मिले हे, नवा साहब आने वाला है। ऑफिस की तरफ चलना चाहिए। ये सुनो सुनो संगवारी, बंगला के मैं चपरासी हरव। सुनो सुनो संगवारी, बंगला के मैं चपरासी हरव। सुनो सुनो संगवारी, बंगला के मैं चपरासी हरव। बंगला के मैं चपरासी हरव गा, बंगला के मैं चपरासी हरव, बंगला के मैं चपरासी हरव जी, बंगला के मैं चपरासी हरव। अरे बंगला के मैं चपरासी हरव गा, बंगला के मैं चपरासी हरव। सुना सुना संगवारी, बंगला के मैं चपरासी हरव। सुना सुना संगवारी, बंगला के मैं चपरासी हरव। झाड़ू लगाथव जी, पोछा लगाथव। ए झाड़ू लगाथव जी, पोछा लगाथव। पोछा लगाथव जी, पोछा लगाथव, पोछा लगाथव जी, पोछा लगाथव। अरे ऑफिस में कोई रहबे नइ करे, मैं भर रथंव, झाड़ू लगाथंव, पोछा लगाथंव। यहाँ तक के पानी घलो भरे लगथे मोर भैया हो, अइसे ऑफिस में काम करे लगथे। ये सुना सुना संगवारी, बंगला के मैं चपरासी हरंव। सुना सुना संगवारी, बंगला के मैं चपरासी हरंव। अरे बंगला के मैं चपरासी हरंव, बंगला के मैं चपरासी हरंव, बंगला के मैं चपरासी हरंव, बंगला के मैं चपरासी हरंव। अरे बंगला के मैं चपरासी हरंव जी, बंगला के मैं चपरासी हरंव। सुना सुना संगवारी, बंगला के मैं चपरासी हरंव। सुना सुना संगवारी, बंगला के मैं चपरासी हरंव। अरे हाँ, साहब ह टेसन आबे केहे रिहिसे। मोला टाइमे नइ मिलत टेसन जाए बर। कहाँ साहब ला लान जाहूँ? वही आए होही ते। हेलो, भले भी हम और बुरे भी हम, और समझियो ना किसी से कम हमारा नाम बनारस बाबू। मामूली आदमी नहीं, इंजीनियर बाबू हैं हम। 70,000 रुपया हमारा तनख्वाह है, 50,000 की झटका है। भले भी हम, बुरे भी हम, समझो ना किसी से कम हमारा बनारस। हम हैं भले भी हम, बुरे भी हम, समझियो ना किसी से कम हमारा नाम बनारस बाबू, हमारा नाम बनारस बाबू। मामूली आदमी नहीं, इंजीनियर बाबू हैं हम। हमारा नाम बनारस बाबू, हमारा नाम बनारस बाबू। हर गंगा की अभी लहरों जैसे, हर गंगा की हर लहरों जैसी, और सीधी सादी चाल हमारा घाट घाट का, और पानी पीकर, और हमने सारे उम्र गुजारा घाट घाट का, और पानी पीकर हमने सारी उम्र गुजार, ना रास्ते ना मंजिल, फिर भी हम सुखी। समझियो ना किसी से कम हमारा नाम बनारस बाबू, हमारा नाम बनारस बाबू। हमारा नाम मामूली आदमी नहीं हम। हाँ, हाँ। चपरासी को बोला था, अरे हरामखोर, स्टेशन तक तो आ रहे। हाँ करके बोल दिए फोन पे, लेकिन अभी तक नहीं आए। कहाँ गए आज? अरे जाकर ऑफिस में पता लगाना चाहिए। टाइम मिलही त आबो, हम ठेका ले हन। अरे चपरासी। जी साहब। जी साहब के बच्चे, तेरे को बोला था ना रे। केहे रहेस ना। श्रीमान श्री नंदन भैया के क्या बोला था? हमारे पार्टी की तरफ से पुरस्कार प्राप्त हुए हैं। श्री नंदन भैया को हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। स्टेशन लेने को आना। आना करके बोला था ना? हाँ, हाँ। नहीं आए। समय नहीं है ना। समय नहीं, इतना काम है तुम्हारे। हाँ। लेकिन एक काम तो हो सकता है तुमसे। कैसे? अरे चेयर की व्यवस्था करो। कइसे के साहब? चेयर की व्यवस्था करो, बोलो। देखे, हमर साहब हा चरिहा मांगथे। ए, देख साहब। क्या है? किसान भाई मन ना, वो चरिहा ला तुनवाए बर दे। तुनवाए बर दे। अरे, चेयर के मतलब नहीं समझते, चपरासीगिरी करते हो। हाँ, हाँ। कितने दिन में चपरासी का काम? 35 साल। 35 साल। हाँ। 35 साल हो गए। और तुम्हारा उम्र कितना है? 25 साल। साल। 10 साल की नौकरी तुम्हारे माँ के गर्भ में कर रहे थे क्या रे? अरे लकवा मार गए क्या? 35 साल से नौकरी कर रहे हैं। जी, जी। 25 साल उम्र है। हाँ। क्या 10 साल तुम्हारे माँ के पेट में कर रहे थे? अरे वो कैसा है तो? ऊपर डाला मर दादा पुरोहित। अच्छा, तुम्हारे पिताजी पहले थे, हाँ। इसीलिए तो बोल रहा हूँ। जी, जी। ठीक है, चेयर नहीं समझे, कुर्सी की व्यवस्था हो सकती है? हाँ, हो सकती है। तो फिर तुम्हारा बाप लाएगा। अब फिर लाओ। कहाँ के लगा टटका मुहाल है? ए, हरामखोर, ठीक से साफ करो। अरे हाँ, रा, रा, रा। मैं कभू बाप पुरखा कुर्सी नहीं जानों। आज साहब कुर्सी मंगा है, पहले टेस्ट देखना चाहिए क्या होता है। रा बेटा। हाँ, हाँ, फरासी घलो लाग जाथे। का करबे? ले पेटी मार दे, शुरू कर देते हैं। यह मन भजो गणपति, गणपति गणराज, ये कुमति। अरे चलो। हाथ रे कुसरी। या, तुमन हरो जी। काबर ढकेले हो? मैं तो जानो नहीं बैठे ला। ओ जब अरे कहाँ के? साफ हुआ रे कुर्सी। ए, हाँ, जी साहब। ए, ए ले। तोर सत्यानाश हो जाती। ठीक है, इधर आओ। अरे मैं बहुत दूर से आ रहा हूँ रे चपरासी, बहुत बहुत दूर से आ रहा हूँ। जी। मेरे को बहुत जोरों की भूख लगी है। हाँ, हाँ, हाँ। अरे कुछ खाने वाने की व्यवस्था है, नाश्ता हो तो लाओ रे। अरे होटल जाए लगी साहब। अरे तो होटल जाओ, कहीं जाओ, दुकान जाओ, लेकिन लाओ ना, नाश्ता लाओ यार। होटल वाले का नाम बड़ा विचित्र है ना। होटल वाले का नाम विचित्र है? हाँ। अरे कैसा भी हो, उसका नाम पुकारना तो पड़ेगा ना। क्या बात है? ए, ए, भाटो होटल वाले। ओए, ओए, काय जी? कहीं कुछ ओए, ओए, ओए कहा। अरे तो नाम क्लियर लेना यार। हाँ, ये मोर भाटो है, क्लियर लूँ नाम लेकर। ये गाँव सामने कीरा रम जात है। देखे? ए, भाटो होटल वाले। आए? तोर बहिनी नाचथे जी। चुप है। साले कुछ के कुछ बोलत रहिथे। सीट ले कर दिस अपन दरी बर। ए, नाश्ता है का? साले होटल में नाश्ता नहीं रही भाई। वही तो बोलत हँव बे। सारा बेटा। साले कुछ के कुछ मत बोले कर। हाँ, ला यार एक प्लेट नाश्ता। दे दे जी। बे, एक प्लेट नाश्ता दे दे ले। कोन है, हेल्पर है का जी? हाँ? अउ ये प्लेट ला कहाँ कर झिल्ली में देथव यार? साले हमर गाँव दिसंबर में नवा सब प्लेट सिरा गे बे। पैसा काट के धोनी समझ में आ जाही। कोन है? प्लेट ला धो नहीं सकत भकला। एक पैसा नहीं काटना है, दे चल। ला ना रोगहा साले हो। अरे ओहो, पूरा झिल्ली सुद्धा दे दे रे। अरे ओ चपरासी। ओए, ओए। अरे तुम्हारे नाश्ता में जूठ, ये थूक कहाँ से आया रे? अरे तो नाश्ता लाने तू गया था, मैं जानूंगा इसको? अरे इसमें थूक लटका हुआ है। बात अइसन हे साहब। कैसा? होटल वाले हेर के टेबल में रख दिस। अच्छा, टेबल में रख दिए। होटल वाले चल दिस अंदर। अच्छा, अंदर। तानी साहब। हाँ। एक ठन करिया कुकुर ह चाट दिस। उसे मेरे को खिलाने लाए हो? भूख मरत होबे त खा ले। अरे, इसको तू ही खा ले। ला ना। चल बे। चपरासी। ओए। अरे, नाश्ता तो नहीं खाया मैं, तू ही खा गए। हाँ, हाँ। अरे, एक कप टी ले आना। ओए, देख ले। देख कप टी। तोर दाई कप टी। तोर परिवार। अरे, एक कप टी लाना कर तो बोलता हूँ तो क्या नकटी फकटी लगाए रखा। मोला कथे अलकरहा कहे के, हैं? ये कोई बात हे जी? हैं? अरे, टी का मतलब समझते हो? हैं? टी का मतलब समझते हो? ते नकटी कस का? अरे, एक कप टी मतलब। अच्छा, समझ में आ गे। फेर उनसे जाए लगही। हाँ। होटल में। हेलो। बने टनाटन रख भैया एला। ए भाटो होटल वाले। ओए, ओए। चुप है। ठेला नहीं काले। चप्पल में फेंक के मारहूँ बता। नाम ला क्लियर लेकर भाई, वइसने। साले, फोकट में वो करथे। जनम बनही जी। ए, हाँ जी, भाटो होटल वाले। ओए। तोर बहिनी नकटी हे जी। चुप। साले का नकटी का फकटी कहत रही। कतका दिन होगे तोला होटल काम करत? साले ते जनम नइ होय रहिस तब के करत हों मैं। कपटी नइ जानस जी। का कपटी बुट्टी कहत हस बे? सोझ में नाम ले ले। अरे पढ़े लिखे मन कपटी कथे, लोकल छाप मन चाहा कथे। चाहा ल जानथस? साले चाय नइ जानंव, नलिका मन चाय जानथे बे। ला ना यार एक कप। दे दे जी एक कप चाय। भकला साले। ए रे झोंक, उही दे देवत हे। ये तो लेबर हे। हव। कइसे चंदन लगाय भकला? चंदन कइसे लगाही? अरे वाह, पूजा पाठ वाला हे का? तब? हाँ, हाँ। अते गरम का बनाय के यार, ठंडा वाला रखना चाहिए ना। हाथ उसना गे। ले, ले साहब, ले। अरे ओ चपरासी। ओए, ओए। अरे चाय इधर उधर कैसे छलक गया रे? नइ जानंव भाई। अरे तू लाने गया था, तू नहीं जानोगे तो और कौन जाने? बात अइसन हे साहब। कैसा? होटल वाले अंधा हे। अरे अंधा है? हाँ। तो धंधा कैसे करता है? अनुभव से। इतना अनुभव? हाँ। मतलब? बात अइसन हे। हाँ। कि ओकर आँखी दिखे नहीं। एक हाथ में केटली धरिस। और दूसरे हाथ से? कप ला। हाँ। अब ढारथे त छलकथे साहब। अच्छा। अंते तंते छलक गे। अरे इसको तू ही पी ले। हैं? तू ही पी ले, मैं नहीं पीऊंगा। तोला भूख नइ लागत हे? भूख लग रहा है, लेकिन मैं तुम्हारे साथ। हम पी लेथे, पीबे। के पैसा? साले पागल हो गए हैं। ए, पागल मत बोल भाई। भाई, मैं नहीं बोल रहा हूँ। अरे ओ चपरासी। ओए। नाश्ता तू ही खा गया। जी साहब। और चाय भी तू ही पी गए। हाँ, हाँ। अरे मुझे बहुत जोर से भूख लगा है रे। हाँ। अरे कहीं पे ना सब्जी वाले आया होगा या आई होगी, हाँ। जो भी, हाँ। सब्जी पता लगा करके आ भाई, नाश्ता के बदले में खाना तेरे को बनाना पड़ेगा ऑफिस में। ऐसा? हाँ। अरे हाँ, पटेलिन आथे साग बेचे। ठीक है, कोई भी हो, बुला कर ले आना। पटेलिन ला बुला। हाँ, बुला लो। बलात हंव मैं। ए पटेलिन, ए पटेलिन। Hello, hello. अई ले भांटा मिर्चा धनिया पताल ले वो। लुहू का गा? आय? कोन जन लेवइया कस नइ दिखत हे तहू मन हा। वाह। नइ ले जानत हन हम। अई एक पैसा के भाजी ला, अउ 2 पैसा बेचेंव दाई। ए दाई। अउ गोंदली ला राखेंव जी। वाह, वाह, वाह। अउ 1 पैसा के भाजी ला, 2 पैसा बेचेंव दाई, गोंदली ला राखेंव जी। 1 पैसा के भाजी ला, 2 पैसा बेचेंव दाई। 1 पैसा के भाजी ला, 2 पैसा बेचेंव गोरी, गोंदली ला राखेंव जिम्मेदार के। आया हो मचिया माया। ये दाई। आया हो पिढ़ली माया। बइठेंव मरारी बाजार। अरे भांटा मिर्चा धनिया पत्ता लेवो। ये दाई, पटरी नतक सुंदर हे, तो ओकर साग भाजी कतक सुंदर नहीं होई। हाँ। आई भांटा मिर्चा अउ, आई भांटा मिर्चा अउ धनिया देगा। काली एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हवय। कैसन कैसन एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हवय। आइले भांटा मिर्चा धनिया पत्ता लेवो। गौकिनिया, या बिहानिया का बेचत हो दाई? गौकी, 1 पैसा के बेचते, आय? आन गांव के पटेरिन मन बेच के चल दे हे। गौकिन कहा अच्छा हे, हम लेबोन, हम लेबोन। आइले भांटा, या धनिया पत्ता लेबो। ये रामायण करथे ना टीकाकार भैया, तो ओकर भैंसी ढिलाए होही। हाँ जी। आना रे हुमेलहू आ। मुंदेरहा लगथे चराए बर। आओ, आ हुमेलहू तोला। भैंसी घलो गोठियाथे का? शरम घलो नहीं लागे। या। आथे? हाथ रे भैंसी। तो शरम नहीं लागे? या मुंडी सिंह के हे का रे? पेट का मुंह। ए, सुताई मुंह के। ए, पराई मुंह के। ए, हड़िया मुंह के। ए, कौन खंगे हे का वो? बनाबे का वो? रोगहा नकटल शरम घलो नहीं लागे गौकी। ए! नाक कटी, नकटी हुई। ए दाई। चेहरा लहू लहू। बतलाओ, बिनईपुर के सुर्पनखा, तेरा किसने? हाँ? ए दिल्ले। दिख गयो करे हे करनी ह। करनी दिखे मरनी के बेर कथे। अरे, ए चपरासी। अरे, उठना रे। एकर सांस नइ चलत तइसे लागत मोला तो। रहा सूंघ के देखथों एकर मुंह ल। अरे चपरासी, रे, ए रोगहा सरम घलो नइ लागे। तोला सरम नइ लागे? कइसे वाला करबो यार? बने बने रखे कर। ये साहब, ए, काय? बात अइसने हे। हाँ। नहीं, अगर चुमेस नहीं, गाल फूले फूले कस लागिस। बइठ, बइठ, बइठ। का करबे गो? हाँ। जब ले तोला देखे रहेंव बइरी। मोला? हाँ। गौ। तब ले नहीं। हाँ। मोला धुकुर। ए, ढकेल मत। ढकेल मत करत हस। मैं पतरा गे हंव। पतरा गे हस। हाँ। अब्बड़ बउरा गे हस, पतरा नइ। ए, ये देख, तोर छुरी चाकी संभाल के रख। सुन ना। तोला लागे। ए, सुन। ए, पटेली। काय? बात अइसन हे। हाँ? बड़ बेर के तोला खोजत हंव मैं। हाय, त तुंहर एहे में ऑफिस में नवा साहब आए हे? त ओकरेच बर त आय। को? त वो भैंसी बरोबर हूँ देना था। हाय, त अब्बड़ दिन हो गे, वो नवा साहब आ रिहिसे। हाँ, हाँ। त नइ आत रहे हंव। हाँ, हाँ, हाँ। वो रिटायर हो गे त? हाँ, वो आए। अउ आए? अउ आए। गो। गो। अउ सुन ना। हाँ, सुना ना। सब्बो साहब। हैं? अगला। मैं साहब के स्थिति ल देखथंव नहीं, साहब ह नहीं, साफ जूता तोहू ल डरही तइसे लागथे। तोला सरम नइ? हाँ, आही ना साहब। हे, हाथ पारा। हाँ। ये साहब जी। क्या आ गए रे चपरासी? हाँ, पटेलिन आ गे। सब्जी वाली आ गई? हाँ, सब्जी वाले आ गे। एक काम करना। हाँ। सब्जी वाले को अंदर भेज दो। हाँ। और तो गेट से ना 20 कदम पीछे चले जाना, और जब तक मैं ना बुलाऊं ना, हाँ। तब तक नहीं आना। Get out. माने मैं आउट हो गया। आउट हो गए रे। ये पटेली, ते देखे नहीं, तभो ले साहब हमला आउट कर दिस। अच्छा बॉलिंग करबे ते। हाँ, ले बला दे जा। मैं आउट हंव मैं। आई ले बाबू, का साग लू बाबू? क्या क्या रखी हो? जय। भांटा हे, मिर्चा हे, धनिया, टमाटर, बंगाला, पताल, सब्बो हे बाबू। मामूली आदमी नहीं। आई? क्या भांटा अलग, भांटा है, पताल है, बंगाला अलग अलग होता है क्या? आई? अतकी बड़बड़ा थे बाबू। हाँ, हाँ। यहाँ बड़बड़ा थे, पताल कथे। और? अउ ओकर ले बड़े बड़े रथे तेला टमाटर कथे। ठीक है, सब्जी वाले। हाँ बाबू। अरे कहाँ सड़ी सी सब्जी को लेकर, अरे सड़ी सी सब्जी को लेकर गली गली इधर उधर घूमती रहती हो, उससे अच्छा तो यहीं रह जाओ। आई, देखत हस? आय, कोनो कहीं नहीं कहाथे कहिके, रंग रंग के कहाथे, देख ले। सुनत हस बाबू? ये छोटे से टोकरी में तो मोर जिंदगी चलत हे बाबू। अउ देख तो कोनो नहीं कहाथे कहिके, रंग रंग के कहाथे बाबू। इही ले तो रामायण में कहे गे हे बाबू। क्या कहे? आई पर नारी परनी छुरी मत लगाओ अंग। पर नारी परनी छुरी मत लगाओ अंग। रावण के 10 शीश कटे पर। अरे, ये तो रामायण की बात हुई ना। हाँ बाबू। एक बात बताओ, तुम्हारे नाम क्या है? मोर नाम ल कहे बाबू? हाँ, हाँ। मोर तो रेखा नाम हे बाबू। रेखा, एक बात बताओ, ये रामायण की बात है। हाँ बाबू। लेकिन इस दुनिया में अभी कलयुग की बात में क्या है मालूम? का हे बाबू? अरे सूत उठ चारी करे, सूत उठ चारी करे रेखा, और पर दुआरी जाए, पर नारी से प्रेम करे तो सीधे बैकुंठ हो जाए। संगवारी हो, अरे वीडियो देखने से आँख खराब होता है, अरे वीडियो देखने से आँख खराब होता है। ये टूरी, ये टूरा ल देख के मेरा दिमाग खराब होता है। कहूँ कि केहे ल बने घलो कहाथे। आय, या आज बिहानिया हो, 1 रुपया के नहीं बेचे हो। आय, अउ मार रही जाहूँ नहीं, हर रोड के पैसा त आय वो। पछताबे। या हर रोड के पैसा। पछताबे, पछताबे। सही में? अरे हमी झन भर बेटा, हमी झन भर। हाँ, ले ना, रहि जा, रहि जा, कहत हस। अउ कोई वो छोड़ दिही नी, त तोर बाबू बताहूँ। आजकल मौसी दाई खराब रथे कथव त मानबे नहीं करा। सुना पटेल बाबू, शीशी भरी शराब की पटेल बाबू। हाँ, बोलो। शीशी भरी शराब की पत्थर से तोड़ी नहीं जाती, और तुम जैसे लड़का को देखकर ना छोड़ी नहीं जाती। शीशी भरी शराब को पत्थर से तोड़ी नहीं जाती रेखा। हाँ बाबू। शीशी भरी शराब को पत्थर से तोड़ी नहीं जाती रेखा, और तुम जैसे लड़के मिल गए। अरे फूल है गुलाब को सुगंध लिया करो, संगवारी हो, फूल है गुलाब के सुगंध लिया करो। ए पटेलिन, पटेल को छोड़कर हमसे मिला करो। सुना बाबू, हिलके बजे मिलके।